औषध दुकान रे निशा बटिका मिलिबा घटना रे जणे गिरफ। सोमवार संध्यारे बलांगीर सर्गीगुड़ा निकटस्थ बजाज शोरूम पाखरे थिबा आयशा औषध दुकान रे एग्जीक्यूटिव मजिस्ट्रेट को उपस्थिति रे चढ़ाऊ करा जाई विभिन्न प्रकार निशा बटिका कप सिरप सह नगद 2700 टंका जबत होइछि। एनी मंगलवार अपराह्न रे टिटलागढ़ थाना रे एसडीपीओ श्रीमती अंकिता कुंभार एवं थानाधिकारी विश्वजित मनबोध एक सांबादिक सम्मेलन रे विस्तृत सूचना प्रदान करिसंती। एभली निशा औषध सहर एवं आखपाख अंचल तथा जिला तथा पड़ोशी राज्य छत्तीसगढ़ को चालाण हेउथबा जणा पड़िछि। एही चढ़ाऊ रे थानाधिकारी विश्वजित मनबोध सहित थानार कर्मचारी उपस्थित थिबा बेले औषध दुकान मालिकों को गिरफ्त करी कोर्ट चालाण करा जायछि। हमको गोटे इनफॉरमेशन मिलथिला जे आयशा मेडिकल स्टोर जोड़ा सर्गीगुड़ा रोड रे अछि टिटलागढ़ रो सेठी किछि कफ सिरप इलीगल कफ सिरप एंड टैबलेट्स रो बिक्री होछि बोली कि एवं से नै कि हमर गोटे स्पेशल टीम टे हमें फॉर्म करथिलु एवं से जागाटा को रेड करथिलु जोथिरु कि हमें सीज करिछु 80 नंबर्स ऑफ एस्कॉफ सिरप बॉटल्स जोटा कि आमर तार बैच नंबर बिल सह मैच करूनी एंड ता सह 74 नंबर्स ऑफ प्रॉक्सिमो स्पाज टैबलेट विदाउट बिल 230 नंबर्स ऑफ स्पाजमो प्रॉक्सिवन प्लस टैबलेट विदाउट बिल 247 नंबर्स ऑफ एल्प्रेक्स 0.5 टैबलेट्स विदाउट बिल 10 नंबर्स ऑफ पी नाइट्रा टैबलेट्स जोटा को हमें N10 टैबलेट्स बोली कि कहूचे सेटा भी विदाउट बिल हमें सीज करछु विथ अ कैश ऑफ ₹2700 एंड गोटे OnePlus Nord C3 मोबाइल फोन मध्य गोटे सीज करछु। बलांगीर गुप्तेश्वर पृष्टिंग रिपोर्ट खबर ओडिशा।